नमस्कार दोस्तों, संगीत की यात्रा में आप सबका बहुत-बहुत स्वागत है। चलिए आज एक नए राग की शुरुआत करते हैं। दोस्तों आज हम नए राग में सोहनी राग ले रहे हैं जो मारवा थाट से उत्पन्न है और इसमें जो है रे कोमल है और तीव्रमा है और इसका गायन समय रात्रि का अंतिम प्रहर है। तो हम और यह जो है 13वीं मात्रा से शुरू होता है ना? धा धिन धिन धा धिन धिन धा तीन तीन ता धिन। तो यहाँ से जो हमारा है यह सरगम शुरू होगी। तो ये 13वीं मात्रा होती है, यहाँ से यह त्रिताल में है। चलिए दोस्तों शुरू करते हैं जी शार्प से। Din din da da din din da. Ma da ni sa ni re sa ni da ni sa ni da ga. Ma da ni sa re sa ni da ni sa ni da ga. Ma da ga ma ga re sa. Ma da ga ma ga re sa. Da ni sa ni da ga ga. Ma da ni sa re sa ni da ni sa ni da ga. Ga ga ma da ni ni sa sa re ni sa ni da ni. Ga ga ma da ni ni sa sa re ni sa ni da ni. Da ni sa ga ma ga re sa ni da ni sa ni da. Ga da ni sa ga ma ga re sa ni da ni sa ni da. Ga ma da ni sa re sa ni da ni sa ni da. Ga ma da ni sa re sa. Ga ma da ni sa re sa. Ga ma da ni sa re sa. Ma da ni